सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। उत्तिट्ठे नाप्पमज्झेय्य धम्मं सुचरितं चरे। धम्मचारी सुखं सेति अस्मिं लोके परम्हि च। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं ह्वलिपुन्हि धकाः धाइगु। ह्वलिपुन्हि धकाः धाल कि विशेषं झी थ्व इन्डिया, नेपाल यक्व न्ह्याइपुगु दिं जुयाच्वन। न्ह्याइपुगु कारण छाय् ले धकाः धाःगु बखतय् थ्व थौंकन्हय् जक वःगु पति उत्सव पर्व धकाः धाःसा मखु, न्हापांनिसें वःगु पति का। थ्व फागुन चैत महिनाय् थ्व ह्वलिपुन्हि लाः वइगु कारण छु ले धकाः धाःगु बखतय् थ्व धकाः धाःगु ऋतु अनुसारं स्वयेगु खःसा वसन्त ऋतु धकाः धाइ। वसन्त ऋतु धकाः धाल कि पुलांपतिं हः दक्वं हाया वनाः न्हू हः चुल वइगु समय, न्हूपतिं स्वां ह्वयेत सुरु जुइगु समय धकाः धाःगु। पशुपंक्षीपिं निसें कयाः मनूतय् लय्ताइगु समय का, मन प्रसन्न जुइगु समय का। न्हापा न्हापापिं कविपिन्सं यक्व च्वयेबलय् नं थ्व वसन्त ऋतुया बारे यक्व बयान यानातःगु दइ का। थ्व वसन्त ऋतु वल धकाः धाःसा गथे मनूतय् लय्ताइ खः, अथे पशुपंक्षीपिं झंगःतय् नं लय्ताना वइगु, लय्ताइगु समय धकाः कविपिन्सं थ्व महिनायात अपाय्सकं वर्णन यानातःगु दु का। धकाः धाःगु न्ह्याइपुगु समय चिकु ला सिधयाः तापाला सुरु जुइत सनिपतिं अप्वः चिकुइ नं मखु, अप्वः तांन्वःपति नं मखु, स्वयेबलय् हे दक्वं सफा जुइक आः जकं धू छेँ जाःगुलिं जक बांमलाः। न्हापा न्हापा जूसा ला सिमा यक्व जाःगुलिं नकः नकः चुल वयाच्वंगु दइ, स्वां ह्वयाच्वंगु दइ, न्ह्याथाय् स्वःसां नं मन न्ह्याइपुगु समय का। उजुलिं नं थ्व न्ह्याइपुकेत दय्कातःगु समय जुल। अथे जूसां नं बुद्ध धर्मपाखें स्वयाः यंकेगु खः धइगु खःसा ह्वलिपुन्हि धकाः अथे मखुसा अबिरं छ्वाकागु म्हितेगु खः, उकेत भगवान बुद्धं धकाः धाःसा ज्यू बांलाः धकाः धया बिमज्याः। वसपोलं उकेत प्रतिक्षेप याना बिज्यानातःगु का। थ्व धकाः धाःसा सःस्यूपिं थूपिं मनूतय्सं याइपति मखु, ज्यूपति मखु। अय्सा झी धर्मय् वंपिन्सं, धर्म थूपिन्सं थुकेत धर्मयापाखें स्वये सःसा, धर्मयापाखें थुइके खंसा अझ बांलाइपति समय का। ला, व जूगु कारणं यानाः थौं पुन्हियागु महत्व छु ले धकाः धाःगु बखतय् वसपोल भगवान बुद्ध थःगु जन्मभूमि अथे मखुसा कपिलवस्तु बिज्याःगुपति दिं का थ्व ह्वलिपुन्हि धकाः धाःगु ला। सिद्धार्थ गौतम जब गृह त्याग याना वन, गृह त्याग याना वने धुंकाः बोधिसत्वया रूपय् 6 वर्ष तक दुष्कर क्रिया याये धुंकाः, अले अथे दुष्कर क्रिया यानाच्वंबलय् थःम्हस्यां शरीरं फयां फये मफय्क, शरीरय् छुं हे खानपिन मरुबलय्, नयेगु त्वनेगु मरुबलय् अनं तुं ग्वतुबलय् छम्ह मार वयाः शुद्धोदन जुजुयात खबर ब्यू वइ कि महाराज, छःपिनि पुत्ररत्न सित। छःपिनि पुत्ररत्न दुष्कर क्रिया यायां प्राण त्याग यात। गु बुद्ध जुइ धकाः अधिष्ठान याना बिज्याःगु खः, व बुद्ध जुइ मफय्क अनं तुं ग्वतुला बिज्यात धकाः धाःबलय् शुद्धोदन जुजुं अन थाय् लाक स्वीकार याना बिज्याइ मखु। जिमि काय् बुद्ध मजू तक जिमि काय् मन्त धकाः वा सित धकाः जिं स्वीकार यायेत तयार मजू धकाः महाराजयात तुं ख्याना छ्वइ, महाराजयात तुं हका छ्वइ। अले अथे भगवान बुद्धगु शरीरं थामय् यानाः थामय् याये मफइ धकाः ग्वतलाःगु ज्या याये धुंकाः व अवस्थाय् छम्ह च्वलेचा ज्वः वइबलय् मचां खनाः दुरुभते न्यानाः वसपोलया म्हुतुइ तयाबीबलय् बिस्तारं शक्ति दयावःलिसे अले थुइका काइके शरीरत यक्व दुःख बियाः मज्यू खनी। शरीरत अप्वः सुख बियाः नं मज्यू खनी। निर्वाणया लँपुइ वनेगु खःसा, अरहत फल लाभ याना कायेगु खःसा, शरीरत फयां मफय्क दुःख बी मात्रं तुं दइपति नं मखु। शरीरत यक्व सुख बी मात्रं तुं दइपति नं मखु धकाः वसपोल अले तिनि मध्यम मार्गलय् बिज्यानाः बुद्ध जुइ धुंकाः अले अनं लिपा सारनाथ धकाः थासय् वनाः पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त धर्म देशना याये धुंकाः अनं यक्ष कुलपुत्र व पासापिं दक्वसितं नं धर्म थुइकाः अरहत फलय् प्रतिष्ठित याये धुंकाः अनं लिपा वसपोलं बिचाः याइ कि आः जि गन वनेगु धकाः धाःबलय् गु न्हापा बोधिसत्व जुयाच्वंगु समय खः। बोधिसत्व जुयाच्वंबलय् बिम्बिसार जुजुं नापलाइबलय् यदि भविष्यय् छपिं बुद्ध जुल धकाः धाःसा बुद्ध धर्म थुइका बीत जितः बुद्ध धर्म स्यनेकने यायेत छपिं बिज्याहुँ धकाः प्रार्थना याःबलय् लुमंकाः वसपोल भगवान बुद्ध राजगृह नगर स्वयाः बिज्याइ। अले अथे राजगृहय् वने धुंकाः बिम्बिसार जुजुयात धर्म देशना यानाः बिम्बिसार जुजुं बुद्ध शासनय् दकसिबें न्हापालाक विहार दान याइ, बेलुवन धकाः धइपति। अले व हे विहारय् च्वना बिज्यानाच्वंपति खबर ताइ शुद्धोदन जुजुं। छेँ त्वःताः वं वर्षौं दये धुंकाः धकाः धयो। बुद्ध जु 35 वर्षय् बुद्ध जुयाः बुद्ध जुइ धुंकाः नं न्हय्दँ वने धुंकाः 7 वर्ष बिते जुइ धुंकाः धकाः धयो। गृह त्यागया हिसाबं स्वयेगु खःसा 14-15 वर्ष लिपा तिनि बल्ल थः काय्‌या पति खबर ताइ कि बेलुवन धकाः धयो थासय्, राजगृह धकाः धयो थासय् भगवान बुद्ध जुयाः छपिं काय् भगवान बुद्ध जुयाः मनूतय्‌त धर्म देशना यानाच्वन, धर्म थुइकाच्वन धकाः धयो पति खबर ताये धुंकाः जुजुइ थः काय् स्वयेगु मोह यानाः, इच्छा यानाः थः सेनापिन्त कहुं वनाः जिमि काय्‌यात कपिलवस्तु ब्वना हि। जिमि काय्‌यात कपिलवस्तु न्ह्याथनासां सःता हि धकाः छ्वइ। वंवंपिं गुलि नं सेनात दु खः, छ्वःपिं दूतत खः, भगवान बुद्धयात बाखं न्यनी, अनं तुं भन्ते जुयाः अरहत फल प्राप्त यानाः लिहां वइ। खबर मवः। छगू ग्रुप छ्वइ, इपिं नं थाः। हानं मेगु ग्रुप छ्वः, इपिं नं थाः। छ्वक्क छ्वक्क पतिकं अनं तुं थाः। छुं हे खबर ज्वना मवः। वइ खबर छताय् छु ले धकाः धयो बखतय् भगवान बुद्धयात काय् धकाः वंपिं छपिनि सेना नं भन्ते जुयाः अनं तुं अरहत फल प्राप्त याना कयाः बिज्यात। धायेबलय् काय्‌यात स्वये इच्छा ला पूमवं। पूमवंबलय् अले अन्तिमय् जि हे मज्यूबलय् थः दकसिबें विश्वास याइम्ह पति कालु दाइ धकाः धाइम्ह पति मन्त्रीयात सःताः छंगु प्रति जक आः जितः विश्वास दत। मेपिनिगु जितः विश्वास मदये धुंकल। छ्वया छ्वया पति दक्वं भगवान बुद्धया बाखं न्यनाः अनं तुं अरहत फल प्राप्त यानाः भन्ते जुयाबिल। जिमि काय्‌यात थन ब्वना हये फुपिं सुं हे मन्त। सामर्थ्यवान जूपिं सुं हे मन्त। छंसां वनाः जितः वचन ब्यु कि जिमि काय्‌यात न्ह्याथनासां छं ब्वना हये धकाः वचन ब्यु धकाः धाइबलय् कालु दाइनं नं छु प्रार्थना याइ ले, यदि महाराज, जितः नं प्रव्रजित जुइगु अनुमति बीगु खः धइगु खःसा, जिं कबुल यायेगु जुल कि छपिनिगु काय् जिं न्ह्याथनासां ब्वना हये। छपिनि पुत्ररत्नयात जिं ब्वना हयेगु जुल धकाः धाःबलय् आः ला मेगु उपाय ला मन्त। थः विश्वासीम्ह पति नं खः, त्वःते नं नस्याः तयातये धकाः धाःसा काय् मवइ जुल, छ्वये धकाः धाःसा मन्त्री मदइ जुल। अय्‌नं छ्वये मजू, वर्षौं तक थः काय्‌या ख्वाः स्वये मखंगु कारणं यानाः का ज्यू, जिं छन्त प्रव्रजित जुइगु पति अनुमति बीगु जुल, का वनाः जिमि काय्‌यात ब्वना हि धकाः धाइबलय् कालु दाइनं वनी। वनाः भगवान बुद्धया पति बाखं न्यने धुंकाः वसपोल नं भिक्षु जुइ। जुइ धुंकाः अले बिचाः याना स्वइ कि आः जिं गु अवस्थाय् जिं भगवान बुद्धयात कपिलवस्तुपुरय् वनेत आः जिं गुकथं प्रार्थना याःसा ज्यू ले धकाः अथे बिचाः याइबलय् जब थ्व वसन्त ऋतु अथे मखुसा थ्व पुन्हि लिक्क वइ। लिक्क वइबलय् छन्हु भगवान बुद्ध याकःचा च्वनाच्वनीगु अवस्थाय् वनाः कालु दाइ वनाः प्रार्थना याः वनी, भगवान शास्ता, आः धकाः धयो अप्वः चिकु नं मजू, अप्वः तांन्वः नं मजू। सिमा स्वयेगु खःसा नकतिनि मि च्याकातःगु थें, मि भाला थें हे चुलु वयाच्वंगु दु, ह्याउँसे च्वन का। सिमा स्वःपतिकं स्वये न्ह्याइपुसे च्वं, स्वां ज्वाय् ज्वाय् जुइक सयाच्वंगु दु, ह्वयाच्वंगु दु। सिचुसे च्वं वन नं अःपु, लँय् धकाः धयागु ध्वाखां नं मदं धकाः कविताया रूपय् लयबद्ध कयाः भगवान बुद्धया न्ह्यःने राजगृहंनिसें कपिलवस्तु तकया लँया बयान यानाः न्यंकी भगवान बुद्धयात। अले व लँयापति खँ न्यनेबलय् लँयापति थुखे उखेपति खँ न्यंकी, कपिलवस्तुयापति खँ न्यंकी, कपिलवस्तु व अन उखे कोलिय धकाः धयागु गामय् बिचय् च्वंगु रोहिणी नदी धकाः धयागु व खुसिया बारे बयान यायेबलय् वसपोलं यानाः बिचाः याः, ओहो, जि थःगु थासय् मथ्यंगु यक्व दये धुंकल खनी। थपाय्‌सकं न्ह्याइपुसे च्वंगु दु, कालु दाइनं बयान यात खःसा जिसकं वनेमाल धकाः बिचाः यानाः अले अनं तिनि स्वीकृति प्रदान याकी का, ज्यू, अय्‌सा जि छपिं नाप वयेगु जुल। जि छ नाप वयेगु जुल धकाः धायेबलय् अले थ्व हे पुन्हि खुन्हु भगवान बुद्धं कपिलवस्तु स्वयाः बिचय् बुद्धत्व प्राप्त याःगु 7 दँ दये धुंकाः। अले अथे कालु दाइ नाप कपिलवस्तु वइबलय् शुद्धोदन जुजु नापलाः वनी। जुजुयात नापलाये धुंकाः व जुजुयात बाखं नं कने याइ। अले अथे भगवान बुद्ध बिज्याइ धकाः सी धुंकाः थःथितिपिं नं आः यक्व दये धुंकल, थःथितिपिं मखु। भगवान बुद्ध बिज्याइ धकाः धाःबलय् बुद्ध जुल धकाः ला स्यू, तर बुद्ध गज्याःम्हय्‌सित धाइ धकाः मस्यू, बुद्धया स्वरूप गथे धकाः मस्यू, बुद्धया बानी गथे धकाः मस्यू। झी नं ला आः थःथिति न्ह्याम्हय्‌सिनं भन्ते जूसां नं यक्व वर्ष तक विदेश च्वनावल धकाः धायेबलय् जिमि भन्ते वल धकाः धाइ मखु, झी थःथिति वल धकाः स्वः वइपिं थःथितिपिं यक्व दइ। अथे हे भगवान बुद्ध कपिलवस्तु बिज्याःबलय् नं वसपोलया थःथितिपिं दक्व मू वन। भगवान बुद्ध थःगु आसनय् च्वनाः बिज्याये धुंकाः सुनानं वन्दना याये मयात। छाय् धकाः धाःसा बखतय् स्वःबलय् उमेर कम। गुलिं बाज्या धायेमाःपिं, गुलिं तःबा धायेमाःपिं, स्वस्वंक पतिकं थःसिनं थःलाःपिं जुल। अले थःसिनं क्वकलिबलय् भगवान बुद्धयात वन्दना याये, अथे मखुसा बाः याये धकाः धाःगु मनं मखन। अले व मनं मखंबलय् भगवान बुद्धं सीकल कि जिमि थःथितिपिंके अझ नं अभिमान धकाः धाःगु दनि खनी। जिमि थःथितिपिंके अझ नं अभिमान धकाः धाःगु बाकी दनि खनी। अय्‌सा व अभिमान जिं मदय्‌का बीमाल, व अभिमान जिं तंका छ्वयेमाल धकाः वसपोलं अन ऋद्धि शक्ति क्यना बिज्यात। अले अथे ऋद्धि शक्ति क्यना बिज्याये धुंकाः थः तुतिइ च्वंगु पति धू दक्व वयाच्वंपिं गुलि नं थःथितिपिं खः, थःथितिपिनि छ्यनय् लाइकथं अधिष्ठान यानाः उकथं याना बिज्याःबलय् तिनि थःगु भगवान बुद्ध धकाः तिनि अनं तिनि बल्ल म्हसीकल। बुद्ध धकाः धाःगु थुलि आश्चर्यमत खनी। बुद्ध धकाः धाःगु थुलि शक्तिवान खनी, थुलि ऋद्धि शक्तिं अग्रम्ह खनी धकाः अले अनं तिनि शुद्धोदन जुजुं थः काय्‌यात वन्दना यात। हर धकाः धाःगु स्वकः पालय् वन्दना याइ धकाः धाःगु कपिलवस्तु वये धुंकाः। वसितं न्ह्यः मचाबलय् ध्यान यानाच्वनीबलय् छकः वन्दना याइ। अनं न्ह्यः असित ऋषिं मचाबलय् स्वः वइबलय् छकः वन्दना याइ। स्वकः पालय् वन्दना धकाः धाःगु कपिलवस्तु थ्यने धुंकाः तिनि वन्दना यानाः थः बाःयात धर्मदेशना यायेमाःगु याये धुंकाः बुद्धया बानी धकाः धाःगु दरबार दःसां च्वने मजिल, अनं तुं त्वःता वनी। अले व अवस्थाय् शुद्धोदन जुजुं नं मस्यू कि भोजनत निमन्त्रणा यायेमाः धकाः। भगवान बुद्धं नं निमन्त्रणा मदुगु कारणं सुंकं तुं पिहां बिज्यात। अले आः गु काय् 10,000 भिक्षुपिं नाप वःगु खः, भन्तेपिं नाप वःगु खः, कन्हय् खुन्हु जिथाय् भोजन वये वइन धकाः 20,000त गाक्क भोजन थुयातल। दरबारय् अथे भोजन ताःलाके धुंकाः भगवान बुद्ध सुथय् न्हापालाक दनाः बिचाः यात कि न्हापा न्हापापिं भगवानपिं छु याइ खनिसा। थथे दक्वसिनं न्हापालाक बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः थःथितिपिं स्वयेत थःगु थासय् बिज्याइबलय् दरबारय् तुं वनाः भोजन यानाः बिज्याइ ला कि अथे मखुसा भिक्षाटनय् बिज्याइ धकाः दिव्य दृष्टिं स्वयाः बिज्याःबलय् न्हापा न्हापापिं भगवान बुद्धपिं नं अथे दरबारय् तुं मवं, भिक्षाटनय् बिज्याइ धकाः धाःगु सीके धुंकाः भगवान बुद्ध नं थः श्रावकपिं नाप भिक्षाटनय् बिज्याइ। अले अथे बिज्याः धकाः धाःगु शुद्धोदन जुजुं खबर ताये धुंकाः ब्वाँय् ब्वाँय् वयाः थःगु गु गाचा खः, गाचाया तालय् लाक न्ययाः मत। बँय् तुं लुइकाः भगवान बुद्ध गन गुखे स्वयाः भिक्षाटन बिज्याःगु खः, अन ब्वाँय् ब्वाँय् वनाः भगवान बुद्धया न्ह्यःने तुं प्रार्थना याइ कि छाय् छपिन्सं थपाय्‌सकं जिमित अगौरव याना? छाय् जिमित थपाय्‌सकं बेइज्जत जुइपतिं ज्या यानागु? जि धकाः धाइम्ह थन थासय्‌पिं जुजु खः। छःपिं धकाः धाइम्ह जुजुया काय् खः। अय्‌सा जुजुया काय् थें न्याम्हपतिं लुँयुपतिं बग्गी च्वनाः वयाः दरबारय् तुं लुँयु पुचःय् भोजन याये युक्तंपतिं छःपिं। तर थःगु हे थासय् थःथितिपिनिगु पुचलय् थुकथं भिक्षुपिं लाइन यानातयाः भिक्षाटन बिज्याये माःगु ला मखु। दरबारय् धाक्क नयेगु दु, धाक्क त्वनेगु दु। छःपिन्त गनं बिमज्याःसां नं थन मसी धाक्क लहीगु क्षमता हे दु। तर अथेसां नं छःपिं छाय् थुकथं भिक्षाटन बिज्यानागु धकाः धायेबलय् भगवान बुद्धं धयाबिज्याइ कि जिगु वंश धकाः धाइगु आः बुद्ध वंश खः। जि न्हापां जातं मेगु हे जूसां आः जातं जि भन्ते जुइ धुंकल। आः जितः व नाप सम्बन्ध जुइ मखु। व जूगु कारणं यानाः न्हापा भगवानपिं गथे यानाः भिक्षाटनय् बिज्यात, जि नं आः भिक्षाटनय् उकथं हे बिज्यानागु खः धकाः धाःबलय् अनं तिनि जुजुं प्रार्थना याइ कि अय्‌सा भगवान शास्ता, थौंया भिक्षाटन जिगु छेँय् बिज्याहुँ। थौंया भोजन जिगु छेँय् बिज्याहुँ धकाः धाःबलय् स्वीकार यानाः दरबारय् वनाः भोजन याये धुंकाः तिनि अन थाय् तक भगवान बुद्धं देशना यानाः बिज्याइपतिं गाथा हे न्हाचः जिं धयापतिं गाथा। भगवान बुद्धं जुजुयात थुइकेत देशना बिज्याइ, उत्तित्थेऽनप्पमज्जिय्य धम्मं सुचरितं चरे, धम्मचारी सुखं सेति अस्मिं लोके परम्हि च। उत्तित्थे धकाः धाःबलय् दँ धकाः धाः, लिबाके मते, दँत न्हापालाके, अ धकाः धाः, न्ह्यः वय्‌काः दँ धकाः धाः मखु। धर्म यायेत न्ह्यलं चाय्‌के धकाः धाः। पुण्य यायेत न्ह्यलं चाय्‌के धकाः धाः। जिमि थःथिति भगवान बुद्ध जुल धकाः धाये मात्रं तुं छःपिन्त पुण्य लाइ मखु धकाः थुइका बीत। उजु कारणं नप्पमज्जिय्य, लिबाके मते, प्रमाद जुइ मते। धर्म यायेत लिबाके मते, प्रमाद जुइ मते, आसे धकाः धाये मते, समय दनि धकाः धाये मते, कन्हय् याये धकाः धाये मते, आः तुं आः समय वल धकाः धाःसा आः हे तुं याना छ्वयेमाः याये फय्‌के। धम्मं सुचरितं चरे, अले धर्मय् बांलाक न्ह्याः हुँ। लिमबाकुसे संसारयात यथार्थकं थुइकाः दनेगु या, दनाः पुण्यलय् न्ह्यब्वाकि। व न्ह्यब्वाकेत नं सुचरितं चरे, बांलाक हुँ। अथें वःथें वंथें यानाः धर्म याये मानय्‌कथं याये मते, बांलाक थुइकाः याये सय्‌के। अथे यात धकाः धाःसा धम्मचारी सुखं सेति, अले सुखपूर्वकं च्वने सइ, सुखपूर्वकं च्वने दइ। अस्मिं लोके परम्हि च, गन ले धकाः धाःबखतय् थ्व लोकय् नं न्ह्याइपुसे च्वंक च्वने दइ, परलोकय् नं न्ह्याइपुसे च्वंक च्वने दइ। पुण्य यायेत, धर्म यायेत धकाः धाःगु लिबाके मजिल। बांलाःगु ज्या यायेत धकाः धाःगु लिबाके मजिल। आसे समय दनि, कन्हय् याये ला, कंस याये ला धकाः उकथं लिमबाकुसे धर्म यात धकाः धाःसा, धर्मय् बांलाक न्ह्यब्वल धकाः धाःसा, अले व न्ह्यब्वाःपति न्ह्याबलें सुखपूर्वकं च्वने खनी। तःखा छेँ दल धकाः धाये मात्रं तुं, यक्व ध्यबा दल धकाः धाये मात्रं तुं, अथे मखुसा थःथितिपिं ग्वाः ग्वाः दल धकाः धाये मात्रं तुं सुख दइ धकाः जुइ मखु, जब तक मन याउँसे मच्वं। अय्‌सा मन याउँसे च्वंकेगु धकाः धाःगु धर्मय् न्ह्यब्वाः हुँ, धर्मय् बांलाक न्ह्याः हुँ। अले अथे न्ह्याः वन धकाः धाःसा बल्ल सुख दइ धकाः शुद्धोदन जुजुयात धर्म देशना याःगु नं थौं थें न्ह्याःगु थ्व पुन्हि खुन्हु। अले अथे भगवान बुद्ध भिक्षाटनय् बिज्याये धुंकाः अबलय् तुं हे दरबारय् गु नन्द धकाः धाइम्हपतिं चिर्मांया काय् जुल, उयुपतिं ब्याहा नं न्याःगु जुयाच्वन। अले ब्याहाबलय् छु जुल धकाः धाःबखतय् भगवान बुद्ध बिज्याःगु स्वन्हु दुगु खुन्हु नन्दयात भिक्षाटन बिज्याःबलय् नन्दया ल्हातय् तुं पात्र बियाः तुं भगवान बुद्ध खुरुखुरु बिज्यात। ब्याहा जूगुपतिं समय नकतिनि ब्याहा अवस्था जुयाच्वन। भगवान बुद्धयापतिं पात्र बी धुंकाः जिं म्हाः धकाः नं धाये मजिल नन्दयात। ज्यामछिन। अले बिचाः यात कि आः थ्व च्वय् क्वथाय् खः, क्वहां वने छता ला क्वय् खुन्हु थ्यनीबलय् भगवान बुद्ध पात्र कयाः बिज्याइ ला। अले हानं क्वहां वनाः बिचाः यात, हानं मकाः, ल्वखाय् थुन मुन काइ ला, जितः का म्वाःल हुँ धकाः धाइ ला। भगवान बुद्धं सी हे स्यू नकतिनि ब्याहा जूगु खः धकाः। आः जितः दरबारय् लिछ्वया हल धकाः ना धकाः धाये फु नं मखु, छ्यं नं मखु। भगवान बुद्धयात अगौरव जुइ, गथे यानाः धाये का, पात्र छःपिनि पात्र छःपिन्सं कयाः बिज्याहुँ धकाः धाये नं छ्यं मखु। अले नन्दया छु यात, आः थन काइ ला, अन काइ ला धकाः ल्यूल्यू वयाच्वंगु दु। पात्र जजं ल्यूल्यू वन, ल्यूल्यू वन। जब विहारय् थ्यन, भगवान बुद्ध च्वना बिज्यात थ्यन, थ्यंबलय् भगवान बुद्धं प्रश्न न्यन कि भन्ते जि न्ह्याः ला? आः गथे यानाः म्हाः धाये? भगवान बुद्ध थें न्याम्हय्‌सिनं न्यं। म्हाः धकाः धाःसा अगौरव जुइ, न्ह्याः धकाः धाःसा नकतिनि ब्याहा, छेँ पियाच्वंपतिं दु। निखें नं मछिं। अले व मछिंगु कारणं यानाः आः छु याये, भगवान बुद्धपिनि अगौरव जुइ कारणं यानाः अले नन्दं छु धाल, ज्यू भगवान श्रेष्ठ, जि प्रव्रजित जुइ धाःसा कि प्रव्रजित नं याना बिज्यात। अले प्रव्रजित ला जुल, चीवरं पुन, मन थासय् लाः मखु। मनू छखे, मन छखे। अले भगवान बुद्धं व खँ थुइकाः नन्द लखाधिपति उत्कण्ठित जुल, मन थालय् मलात धकाः सीकाः वइत थुइका बी माल धकाः नन्दयात नं दिव्य लोकय् यानाः धर्मलय् न्ह्यब्वःगु खँ नं सायद छलपोल छिकपिन्सं न्यनातःगु दु। जि अज्याःगु ताःहाकः ताःहाकः कन्यु याये माल। व स्वन्हु दुगु खुन्हु जूगुपति घटना। अले अनं न्हय्‌न्हु दुगु खुन्हु भगवान बुद्ध कपिलवस्तु बिज्यानाः न्हय्‌न्हु दुगु खुन्हु भगवान बुद्ध छन्हु भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय्, भिक्षुपिं नाप भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् यशोधरा थः काय् राहुल कुमारत ल्हातं ज्वनाः तापाकंनिसें क्यन का। व नं भिक्षाटन बिज्याःम्ह धकाः धयापिं छपिनि अबु खः, बाः खः। हुँ वनाः छंगुपतिं गु दइपतिं भाग खः, अंश भाग खः, अंश भाग फ्वँ। बाःयापतिं अंश भाग ला काय्‌यात दयेमाल। वनाः अंश भाग फ्वँ धकाः धाल, मचा नं नकतिनि 7 दँ दुम्हपतिं मचा। मचा पहःगु काय् भगवान श्रेष्ठयाथाय् न्ह्यःने वनाः भगवान बुद्धयापतिं पतिं ज्वनाः बाः छपिनि किचा धकाः सिक्क चिचुसे च्वं धकाः मायावंक खँ ल्हानाः भगवान बुद्ध नाप नापं तुं वन। वंबलय् भगवान बुद्धं नं बिचाः यात, थ्व अंश भाग फ्वंम्ह धकाः नं स्यू चाहिँ मस्यू ला मखु। भगवान बुद्ध दिव्य चक्षुलय् अग्रंपति राहुलं नं खँ ल्हानाः खँ ल्हानाः भगवान बुद्धयाके जितः अंश भाग बी माल धकाः फ्वन। अले अथे फ्वंबलय् भगवान बुद्धं बिचाः यात, थुइत जिं गज्याःपतिं अंश भाग बी। संसारय् हानं दुःख भोगे याये म्वाःपतिं बी कि, अथे मखुसा संसारय् छम्ह छम्ह जक जुजु जुइ फुम्ह चक्रवर्ती जुजु यानाः बी। व निगू बिचाः यानाः बिज्याःबलय् अले भगवान बुद्धं बिचाः यात कि चक्रवर्ती जुजु जुल धकाः धाःसा अनं लिपा हानं दुःख भोगे याये माली। दुःख धकाः ताःहाकः ताःहाकः भोगे यानाच्वने माली। व सिबें बांलाः कि संसारय् दुःख हे भोगे याये म्वाःपतिं, संसारय् दुःख हे सी म्वाःपतिं जिं थ्व उपाय यानाबी माल धकाः अले अय्‌सा थुइत प्रव्रजित याये धकाः सारिपुत्र भन्तेयात सःताः का थुइत प्रव्रजित याये माल धकाः प्रव्रजित यानाबिल। अले व प्रव्रजित जुल धकाः धइगु खँ सी धुंकाः शुद्धोदन जुजुया मन मच्वं। छाय् धकाः धइगु बखतय् भगवान बुद्ध मदये धुंकाः ख्वाः स्वयाच्वंसे न्हूबलय् नन्द धकाः धइम्ह छम्ह दु, थः हे मेम्ह काय्। वइत नं भन्ते यानाबिल। काय् म्ह्याय्‌पिं छेँय् मन्त धकाः धाल कि ला बुराबुरी जूपिन्त ला दुःख जुइ, व ला सायद छकः छिकपिन्सं स्यू जुइ। थः काय् म्ह्याय्‌पिं छेँय् सीपिन्त ला धाःसा मन न्ह्यागु याउँसे च्वनी, इपिं नाप खँ ल्हाना जिल, इपिं नाप न्ह्याइपुका जिल। कम से कम समय्‌सं बिदा याये खनी। बुद्ध त्वःताः वने धुंकाः खँ ल्हायेत धकाः दुगु हे नन्द छम्ह, वइत नं प्रव्रजित यानाबिल। अनं लिपा वाग्धन धकाः धइम्ह वया मचा छम्ह, मचायात नं प्रव्रजित यानाबी धुंकाः शुद्धोदन जुजुया मनय् मच्वं। अले वनाः भगवान बुद्धयाथाय् प्रार्थना याः, भगवान शास्ता, आवंनिसें जूसां नं मांबौपिनिगु पति अनुमति मदय्‌क मचापिन्त भन्ते याये मते धकाः भगवान बुद्धयाके प्रार्थना याः। भगवान शास्ता, मचापिनि प्रति पति थः काय् म्ह्याय्‌पिनिगु प्रति माया धकाः धइगु गुलि तक दुग्यनी ले धकाः धाःगु बखतय् मंसं छिन्दित्वा नहरं छिन्दति धकाः धइगु। थुगु झीके तुले लाखः लाछानाः दुने थ्यंक नसा तक दुग्यनाच्वंगु दु माया। नहरं छिन्दित्वा अस्थि छिन्दति धकाः धइगु नसाय् नं चानाः अझ नं उके दुने कुँइ तक नं दुग्यनाच्वंगु दु माया। अले अस्थि छिन्दित्वा अस्थिमज्जा छिन्दति, कुँइ तक नं चानाः उके दुने च्वंगु कुँइ स्यः तक नं दुग्यनाच्वंगु धकाः धइगु धयां धाये मफय्‌क उलि परिवारपिनि माया दइ, उलि थः काय् म्ह्याय्‌पिनि प्रति माया दइ। व जूगु कारणं यानाः प्रव्रजित जूगु छम्हस्यां सायद मथुइ, तर छेँय् च्वंपिं मांबौपिन्सं थुइगु कारणं यानाः थनं लिपा जूसां नं काय्‌पिनिगु पति प्रव्रजित यायेबलय् भगवान शास्ता मांबौपिन्के अनुमति मकासे, मांबौपिन्त खबर मयासे प्रव्रजित याये मते धकाः भगवान बुद्धयाके प्रार्थना बिज्याइपतिं कारण चूलाः वन थ्व पुन्हि नं याना धकाः छलपोल छिकपिन्सं सीके माल धकाः धाये। अले अथे भगवान बुद्ध बिज्याये धुंकाः शुद्धोदन जुजुं यशोधरा देवीयापति गुण कना बिज्याःपतिं दिं नं थौं हे। भगवान बुद्ध दरबारय् बिज्याये धुंकाः यशोधरा देवी धकाः भगवान बुद्ध नापलाः वइ मखु। यदि जिगु पति गुण तःधं खःसा, यदि जिगु पति गुण धात्थें दु खः धइगु खःसा, भगवान बुद्ध स्वयं हे जितः नापलाः वइ धकाः भगवान बुद्ध दरबारय् दुने दुहां वनाः नं यशोधरा नापलाः मवः भगवान बुद्धयात। तर जब लासें भगवान बुद्धं गृह त्याग यानाः, तिसाबसः दक्वं त्याग यानाः मासु वस्त्रं जक पुनाच्वन धकाः खबर ताइ, उबलय् लासें यशोधरा देवीं नं तिसाबसः दक्वं त्वःताः मासु वस्त्रं जक थःगु पति जीवन न्ह्याकाच्वनी। अले जब भगवान बुद्ध दरबारय् मच्वंसे गृह त्याग यानाः छेँय् पिने च्वनीबलय् अथें तुं सिमा क्वय् बें तुं द्यनाः बिज्याइ धकाः खबर ताइ। उ खबर ताःबलय् लासें यशोधरा देवीं नं सुखपूर्वकं खाताय् मद्यं बें हे द्यनेगु झलंकी। अले व खँ सीकाः शुद्धोदन जुजुं भगवान बुद्धयात धाइ कि भगवान शास्ता, जब छपिं प्रव्रजित जुयाः वन धकाः धइगु खबर ताल, तिसाबसः मत्वःताः मासु वसः जक पुन धकाः धइगु खबर ताल। व खबर ताःबलय् लासें जिमि बौ अथे मखुसा थ्व यशोधरा देवीं नं अथे तिसाबसः त्वःताच्वन। जब बें द्यन धकाः धइगु खबर ताल, व बें द्यन धकाः धइगु खबर ताःबलय् नं यशोधरा देवी धकाः धइगु उकथं हे च्वन धकाः भगवान बुद्धया न्ह्यःने यशोधरा देवीया गुण कनीबलय् भगवान बुद्ध वनाः नापलाः वनी यशोधरा देवीयात। नापलाः वनीबलय् यशोधरा देवी भ्वय् भ्वय् वयाः भगवान बुद्धया पालतलय् ख्वयाः ख्वबिं तुं भगवान बुद्धया पालतः सीकाः भगवान बुद्धयात वन्दना गाक्क ख्वयाः अन थाय् तक भगवान बुद्धं यशोधरा देवीया नं बयान यानाः क्यनी। थ्व धकाः धइगु आः जक मखु, न्हापा नं थथे पतिव्रता रक्षा याःम्ह पति खः धकाः कना बिज्यात धकाः धइगु व घटना जू धकाः धइगु नं थ्व पुन्हिया पति विशेषतां यानाः, पुन्हिया पति महत्वं यानाः। अज्या, थ्व फागु पुन्हि धकाः धइगु स्वयाः यंकेबलय् पिने स्वयेबलय् झी मनोरञ्जन जक याइ खः धइगु खःसा, यदि धर्मय् दुग्यनाः स्वयेगु खः धइगु खःसा, बुद्ध शासनय् अमूल्य छगू समय नं खः थ्व फागु पुन्हि धकाः धइगु। अज्या, थ्व गु भगवान बुद्धं थः बाःयात कना बिज्यात उत्तित्थेन पम्मज्जेय्य धम्मं सुचरितं चरे धकाः धइगु व धर्मदेशना व उपदेश धकाः धइगु छलफल छिकपिं सकस्यां नं मनन याये माःपति। ला, व धकाः धइगु उत्तित्थे दँ धकाः धाः, लिबाके मते धकाः धाः। झी धाःसा गथे ले धकाः धइगु बखतय् कन्हय् ज्या दु, थौं ज्या दु, मलानि धकाः झी समय लिचिकाच्वनीपिं, आसे कन्हय् याःसां ज्यू, आसे क्वंसा याःसां ज्यू धकाः झी अझ अझ समय पियाच्वनीपिं। तर भगवान बुद्धं अन थाय् लाक शुद्धोदन जुजुयात थुइकेत सःतल धकाः धइगु बखतय् लिबाके मते। आः यंत। आः धकाः धइगु धर्मयात न्ह्यब्वा, धर्मयात न्ह्याब्वा। धर्म धकाः धइगु झीसं गुकथं बिचाः याइ ले धकाः धइगु बखतय् उमेर वने धुंकाः जक याये, अले झी भजन कीर्तनय् लगे जुइ उकथं मखु। धर्म धकाः धइगु थःम्हस्यां थुइकाः याये माःगु समय। जिं यानागु पति थ्व खः कि मखु धकाः थुइके माःगु समय। जिं यानागु पति थ्व ज्यू कि मज्यू धकाः ल्यया काये सय्‌के माःगु समय। व ल्यया काये मफुत धकाः धाःसा अन थाय् लाक धर्म याःगु धकाः धइगु जुइ मखु, झीसं संस्कार जक न्ह्याकूगु धकाः धइगु जुइ नि। न्हापा गथे स्यनातल जिमिसं नं अथे याना वनाच्वना। न्हापा गय् खँ कनातल जिमिसं नं अथे खँ याना वनाच्वना। व जूगु कारणं यानाः व खः मखु धकाः ल्यया काये मसल कि अन थाय् लाक झीपिं देथाय् वंसां नं, न्हिच्छिया न्हिच्छि देथाय् च्वंसां नं व धर्म याःगु धकाः धइगु जुइ मखु। झीसं समय जक बियाच्वंगु जुइ। झीसं बांलाक थुइकूगु जुइ। अज्या, भगवान बुद्धं थन थाय् लाक शुद्धोदन जुजुयात थुइका बीत सःतल, उत्तित्थे दने माल, न्हापालाक दने माल। पहिले न्ह्यःने चाय्‌के माल, खः मखुनि थुइके माल, बांलाक सीक्यने माल। झी नं गुलें गुलें गथे दु ले धकाः धाये बखतय् बाखं नं यक्व न्यनी, मस्यू नं मखु। तर अथे जूसां नं झी संस्कारत त्वःते थाकु, परिवर्तन याये थाकु। झीसं स्यू, थ्व याये मज्यू, थ्व यात कि मिले मजू, थ्व थुकथं कनातःगु धकाः झीसं बारम्बार न्यंसां नं, बारम्बार झीसं सीका तःसां नं छु जुइ ले धकाः धाये बखतय् व भतिचा त्वःते थाकु। समाजं अथे धाइ ला, मखुसा समाजं झीत थथे याइ ला, अथे मखुसा सुं समाजं झीत थुकथं कनी ला धकाः, अले झी व संस्कारत त्वःते थाकु, व हे संस्कार ज्वना जुइ। तर भगवान बुद्धं थन थाय् लाक थुइका बी छु ले धकाः धाये बखतय् यदि थौं झीसं आःतक गल्ती यानाच्वनागु खः धयागु सीकाः थ्व सही खः धकाः यदि थुल धकाः धाःसा व छन्हुया लागि जक छाय् मजुइमा छं पालन याये फत धकाः धाःसा अन थाय् लाक बल्ल झीसं धर्म याः धकाः धयागु जू नि। ल, अझ थन थाय् लाक न्हापा न्हापा जूगु छगू बांलाःगु घटना छगू नं दु। छम्ह बुरांपतिं, थ्व इन्डिया जूगु घटना। छम्ह बुरांपतिं न्ह्याबलें झी आः गथे देथाय् वने परम्परा खः, परम्परा कथं हे न्ह्यब्वना वनाच्वंगु जुयाच्वन। अले अबलय् भतिचा सःस्यूम्हपतिं उपदेश कनीम्हपतिं छम्ह दुगु जुयाच्वन। अले व उपदेश कनीम्हपतिंया पासा जुयाच्वन व बुरांपतिं। अले न्हियान्हिथं नापलाः वइ। अले छन्हु नापलाः वःबलय् व संस्कारत त्वःतेमाल, छं पुलांपतिं खँयात थुकथं मानय् याये मज्यू धकाः वइत खँ कन्यं यानाः पासाया नातां। अले व पासाया नातां खँ न्यंबलय् वइ मनय् छु जुल धकाः धाःबलय् बखतय् पासां धाःपतिं खँ नं खः, थःगु संस्कार नं खः। आः छु याये? मन बिचल। मनं व नं काये मफयाच्वन, थ्व नं काये मफयाच्वन। आः गथे झीसं भन्तेपिन्सं बाखं कनीबलय् थें जुयाच्वन। ल, थथे याये मते धकाः न्यनाबलय् व नं खः थें च्वं, छेँय् च्वंबलय् संस्कार त्वःते नं मफयाच्वन जुयाच्वन। अले व याये ला, थ्व याये ला। व उपासक व बुराम्हय्सिं नं अथे हे जुयाच्वन। पासां धाःपतिं खँ नं ठीक, न्हापांनिसें थःम्हस्यां नं यानाच्वंबलय् संस्कार नं ठीक। संस्कार त्वःते धकाः ला समाजं हेपय् धकाः ग्याः, समाजं तापाके धकाः ग्याः, तर व संस्कार न्ह्याकाः यंकाच्वन धकाः धाःसा पासां धाःपतिं खँ लुमं याये नं फु मखु। यानाः ज्या मवः, प्रतिफल मदु धकाः धयागु नं न्यनातयागु दु। खः थें च्वं, छाय्धाःसा मनं स्वःबलय् व नं खः थें च्वं, तर व याये ला धकाः धाःसा नं संस्कारत मिले मजू। अले उजोगया कारणं दोमन दोमन जूबलय् अन्तिम अवस्थाय् जब सीत्यल, सीत्यल थः काय्म्हय्सित सःताः खबर छ्वल कि जि थ्व सीत सं मफयाच्वंसां हे जिमि पासायात खबर थ्यने फु। जि मफयाच्वंसां जिमि पासायात खबर थ्यंसां नं वइत वये मते धकाः धा। जितः नापलाः वयेत वये मते धकाः धा। व वल धकाः धाःसा जिगु मनय् खलबल यानावनी। छगू छगू खँ कनाब्यु, व खँ न्यनेबलय् मखु थें नं मच्वं, खः थें च्वने, खः धकाः धाःसां नं याये नं थाकु। अले जितः साह्रै हे मछिं, बरु वइत वये मते धकाः धा धकाः थः काय्म्हय्सित खबर छ्वयेबलय् काय्म्हय्सित व पासां छु धाइ ले, अय्सा जि छिमि बाःयात अन्तिम अवस्थाय् छकः जक हे नापलाः वये, जितः छकः जक नापलाः धकाः धा। यदि जिगु खँ न्यनाः वया मन अथे विचलित जुइ खःसा, मन परिवर्तन जुइ खःसा, जितः छकः जक नापलाकाब्यु। जि छुं हे खँ ल्हाये मखु, छकः नापलाकाब्यु, जितः जिगु खँ छकः नं तये, वया खँ छकः नं न्यने, छकः लागि जक हे। अनं लिपा वा हे धाःसां नं जि वनेत तयार मजू धकाः धाःबलय्, ठीक हे जू, अय्सा वा धकाः पासापिं नापलाः वनीबलय् अले वं छु धाइ ले धकाः धाःबलय् बखतय् जि आः तक न्हापांनिसें परम्परा ज्वना वयाच्वना। न्हापांनिसें जिं थुगुसी संस्कार न्ह्याकाच्वना। जब व संस्कारयात मिले मजूक छंगु खँ न्यना, खँ न्यनेबलय् मनय् भतिचा परिवर्तन जुल। मखु खँ धयागु सिल, स्यूबलय् जितः मनय् भतिचा खुल्दुली जू। यदि व संस्कारय् वनेत जक सनेबलय् छंगु खँ लुमना वइ, छंगु खँ लुमंकाः उके न्ह्याः वनेत सन कि संस्कार लुमना वइ। उके न्ह्यः वने छ्वः नं मखु, छंगु खँ न्ह्यः वने छ्वः नं मखु। जि अन्तिम अवस्थाय् थ्यने धुंकल। जिगु मन दोमन तिनि। जि संस्कारत जक ज्वना वने ला, अथे मखुसा थ्व न्हूपतिं स्यनातयागु खः, सय्कातयागु खः, न्यनातयागु खः, व सही धकाः जिं स्यू। स्यूसां नं उकित ज्वना मफयाच्वं, उइत ज्वना वने धकाः धाइबलय् अले पासां अन थाय् लाक थुइका बी कि व संस्कार धकाः धाल, छं जिगु खँ मन्यंसां नं चले जुयाच्वंगु हे खः, छं जिगु खँ न्यनेबलय् आः मानय् मजुल धकाः धाःसा व नं चले जुयाच्वंगु हे खः। उकिं छुं फरक मजू। तर यदि छन्त थौं लगे जूसा छं यानाच्वनागु ज्या गल्ती खः, मखु खः धकाः यदि छन्त थौं लगे जुल धकाः धाःसा व त्वःतेगुपति कुतः या। यदि थौं छन्हु लागि जक त्वःते फल धकाः धाःसां नं व छंगु लागि थौंसां छं छंगु मनत सही कथं छ्यः जुइ, सही कथं न्ह्यब्वःगु जुइ, छं व भिंगु तरिकां धर्म याःगु जुइ, थः सन्तोष जुइ खनी। जिं थौं जूसां नं मखु मिथ्या दृष्टिलय् मलात। जि मिथ्या दृष्टिं न्हिलं चाय्काः जि भिंगु थासय् वये खन धकाः छंगु मन प्रसन्न जुयाः थःगु शरीर त्याग याना वने खनी धकाः धाःबलय् अले तिनि अन थाय् लाक थुइका का। ल, व हे झीसं नं याये मालाच्वन। उत्तिठे धकाः धाःबलय् भगवान बुद्धं थुइका बीत सःनं वइ। गु भगवान बुद्धं धाल, भगवान शास्त्र छःपिं ला जिमिगुपति परम्पराया स्यंकाबिल, भिक्षाटन वनेमाःपति परम्परा ला मखु नि त। जुजु थें जुयाच्वंम्हसिया काय्‌म्हपति भिक्षाटन वनेमाः मखु। छाय् छःपिन्सं थन थाय् लाक स्यंका बिज्यानागु, छाय् जिमित बेइज्जत याना बिज्यानागु धकाः धाः। थन थाय् लाक थुइकेत सं भगवान बुद्धयागु चलन धकाः धाः, भिक्षाटन वनेगुपति अय्सा उत्तिठे थुकेत न्हिलं चाय्के, सही खँ थुइके, सय्‌काः थुइकने भगवान बुद्धं धयाबिल, झीसं नं धर्म न्यनाः जक मगाः धकाः धयातःगु थन धाये ला। यदि धर्म न्यनाः झीत धात्थें खः थें च्वं धइगु खःसा, यदि झीसं ल्यया स्वयेबलय् थःत भिने खः ला मभिने खः ला, कतःपिन्त भिने खः ला मभिने खः ला, धात्थें झीसं थःत नं भिने कथं, कतःपिन्त नं भिने कथं, सही कथं यदि पलाः न्ह्याकेत झीसं न्यनातयागु खःसा न्ह्याके तयेमाः, आँट यायेमाः धकाः धायेत समय थ्व उद्दिठे धकाः धाल ला। अय्‌या, थुखे वने ला, उखे वने ला धकाः दोमन जुइ मजिल धकाः धाल। सही पलाःयात झीसं न्ह्यब्वाके माल। छम्हस्यां आँट याल कि मेपिन्सं नं आँट याइ, पलाः ला न्ह्याके माल। न्ह्याम्हस्यां छम्हस्यां पलाः ला न्ह्याके माल। उकेत धयाबिज्याःगु कि उद्दिठे दने माल धकाः। अले न पमज्जेय्य धकाः धाःगुलिं लिबाके मते, प्रमाद जुइ मते धकाः धाः। झी धकाः धाःसा छु ले धकाः धाःसा बखतय् भतिचा समय जुल धकाः आः ल्यय्म्ह ल्यःसा तिनि गन आः मनस्यां धर्म याये, आः ला मोज मस्ती याये समय धकाः धाइ, आसे भतिचा उमेर वन धकाः धाइ, अले लिपा बिस्तारं ब्याहा बी जुइ धुंकाः थः मस्त दइ धुंकाः मस्त त गन स्वये ला, वये ला धकाः धाइ, अन अन समय वनी, अले छय् छेँपिं दइ, आः गन म्ह्याय्‌पिं जागिर नयाच्वं दइ, उइ मस्त स्वयेमाः धकाः धाइ, अले जब छुं हे ज्या याये फइ मखु, शरीरं बी फइ मखु, आः तिनि बल्ल जि मखुतिं थ्व धर्म यायेगु समय वल। आः छेँय् ज्या याये फु नं मखु, मस्त स्वये फु नं मखु, छेँय् च्वनाः च्वनाः ज्या नं मखु, आः त भजन कीर्तनय् वने वल, विहारय् वने वल, धर्म याये वने वल, अले जि छपु छपु लँपुइ वनेमाल धकाः लँपुइ वने सुरु याइ। अले न्ह्यागु धाःसां नं मस्यू, ज्ञानमाला हालाच्वंसां जिं न्यनाच्वं दइ, मेगु भजन हालाच्वंसां नं न्यनाच्वं दइ, सप्ताह कंसां नं न्यनाच्वं दइ, भन्तेपिन्सं बाखं कंसां न्यनाच्वं दइ, अले न्यँजं न्यं जक जुयाच्वन। व थःगु मनय् दुहां वनी नं मखु, खः मखु धकाः ल्यया काये सइ नं मखु, ल्यया काइ नं मखु, अले छु बिचाः यात थ्व हे जिं धर्म यानाच्वनु। अले अथे लाक जिं थ्व धर्म यानाच्वनु धकाः बिचाः याइ। अय्‌सा थ्व हे धर्म का जितः गत आः निर्वाणय् थ्यंकः वनेत धाये ला, मोक्षय् थ्यंकः वनेत धाये ला, दिव्य लोकय् थ्यंकः वनेत धकाः धाये ला, थ्व धर्म जितः गत धकाः झी थःथः तुं हे लय्‌तानाच्वने धात्थें व जू खः मखु, थुइके फइ मखु। तर थन धाये लाक भगवान बुद्धं थुइका बिज्यात सं छु ले, न पमज्जेय्य, लिबाके मते धकाः धाः। अले गथे पुण्य यायेत धकाः धाःगु दथाय् हुँ, विहारय् वा धकाः भगवान बुद्धं थन धाये लाक धया मत। तर सही ज्या यायेत लिबाके मते, खःगु ज्या यायेत लिबाके मते, भिंगु ज्या यायेत लिबाके मते। आसे समय दन धकाः कन्हय्‌त छ्वये मते धकाः धाः। थौंया ज्या धकाः धाःगु थौं हे यानाच्वँ, भिंगु ज्या धकाः धाःगु यायेत छपलाः न्ह्यःने न्ह्याके। व न्ह्याके फल धकाः धाःसा अले छु जुइ ले? धम्मं सुचरितं चरे, पलाः न्ह्याये धुंकाः अले व धर्मय् सुचरितं चरे, बांलाक झीपिं न्ह्यब्वये माल। आचरण भिंकाः यंके धकाः धाः। दथाय् वयाः भगवान बुद्ध जक भया धकाः धया मत थन। अथे मखुसा दथाय् वनाः पुजा जक या धकाः नं धया मत। विहारय् वल धकाः धाः मत च्याके माः, स्वांफ्वः छाये माः, जाकि पुजा याये माः धकाः नं धया मत। तर धयातः छु ले, न्यनापतिं खँ थःत भिं थें च्वःसा, न्यनापतिं खँ यदि कतःपिन्त मस्यनी खःसा, थःत भिनाः कतःपिन्त नं भिनी खःसा, उकेत सुचरितं चरे, थः उके बांलाक चर्या पालन या। व नियमत थःम्हस्यां पालन यानाः यंके धकाः स्यना। गु खँ न्यनु खः, न्यनेत न्यनुपतिं खँयात ल्यया काये सय्‌के, छ्यला यंके फय्‌के धकाः धयातः। ल, झीसं थ्व ज्या याये मज्यू, व ज्या याये मज्यू धकाः गु न्यनी खः, व न्यनीपतिं खँ थःत नं बांलाः, कतःपिन्त नं बांलाः, थःत नं भिं, कतःपिन्त नं भिनी खःसा व लँपुइ हुँ धकाः भगवान बुद्धं अन धकाः थः बाःयात स्यनेकने याः। अले अथे जुल धकाः धाःसा धम्मचारी सुखं सेति। अले अथे यानाः धर्मय् वने फल, धर्मय् न्ह्यब्वये फल धकाः धाःसा धम्मचारी धकाः धाइम्ह धर्म याइम्हपति सुखं सेति, सुखपूर्वकं च्वने फइ, सुखपूर्वकं च्वने दइ। छाय्‌धाःसा वं सुइत स्यंकी मखु, सुइत हाय्‌की मखु, सुया खुया काइ मखु धकाः धायेबलय् सुनां वइत स्यंकः वइ नं मखु, सुनां वइत ब्वःब्यू वइ नं मखु, सुनां वइत दाः वइ नं मखु, सुखपूर्वकं च्वने खन, सुखपूर्वकं न्ह्यब्वये खन। छाय्‌धाःसा थःम्हस्यां मनं हे मब्यू मैना, मनं हे मखुपति मैना धकाः धायेबलय् मन ग्याकाः च्वने नं म्वाल, मन थःत भय दयाः च्वने नं म्वाल। जिं धर्मपूर्वकं जीवन न्ह्याकाच्वनागु दु, जिं धर्मपूर्वकं जीवन न्ह्याकाच्वनागु दु, धर्मय् जि च्वनाच्वनागु दु धकाः धायेबलय् अय्‌सा धर्मय् च्वनाच्वंपतित मन याउँसे नं व जूगु कारणं सुखं सेति, सुखपूर्वकं च्वने सइ। अथे सुखपूर्वकं च्वन धकाः धाःसा अले अस्मिं लोके पराम्हिचा, थ्व म्वानाच्वंबलय् नं सुखपूर्वक च्वने फइ, सिनावन धुंकल धकाः धाःसां नं भिंगु थासय् जन्म काये खनी, बांलाःगु थासय् जन्म काये झीगु जीवन भिंका यने फइ, धन्य याये फइ। थ्व हे भगवान बुद्धं अन थाय् तक श्रोतापन्न जुइकथं थः बाःयात देशना याःपतिं गाथा। थ्व गाथायापतिं बाखं न्यने धुंकाः शुद्धोदन जुजु श्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल धकाः वसपोलं थन धाल का। थथे यात। अय्सा झीसं नं यायेमाः छु ले धकाः धाःगु बखतय् झी नं याकनं दने फयेमाल, उद्यत जुइमाल का। प्रमाद जुइ मजिल। प्रमाद लिबाय् मजिल। धर्मय् न्ह्यब्वयेमाल, धर्मय् न्ह्याःवनेमाल। अथे धर्मपूर्वक न्ह्याःवने फल, न्ह्याःवने सल धकाः धाःसा झीत नं सुख प्राप्त जुइ, झीपिं नं न्ह्यब्वय् च्वने फइ। अय्सा सुखपूर्वक च्वनेत, आनन्दपूर्वक च्वनेत, थ्व गु शुद्धोदन जुजुयात वसपोलं कना बिज्याःपतिं धर्म खः। व हे झीसं मनन यानाः उकथं न्ह्यब्वये फल, न्ह्याःवने फल धकाः धाःसा झीत नं अवश्यमेव सुख प्राप्त जुइ। सुख प्राप्त याना कायेत थुकथं छलपोल छिकपिन्त नं न्ह्यब्वयादिसँ, न्ह्याःवनादिसँ धकाः अनुरोध यासें धर्मदेशना न्यनादीगुलिं यक्व यक्व साधुवाद देछासें जिगु बाखं थौं थनं तक क्वचायेकासें साधुवाद बियादिसँ।